हे प्रियसवा, तहनी जी भौजैया के काय खातिर आइल बड़ा सरे? देखो ना भैया, इनकरा का होलिया में गोड़ नहीं रंग लगावे तो भगा देली हो। कहने कि थोड़ा सा रंग लगवा लो, लेकिन ना लगवली हो और तू थप्पड़ मार के भगा देली हो। ओए होली हटे हो, रंग लगवा लो, लगावल जाला। ऊ तो तार छोट देवरे नु हटे। अच्छा तो तू रंग लाए के चाहता रहो? अभी जानत नहीं खबर बाहुबलिया के। बाहुबलिया माने तू चाहता रू कि तरह के केहू रंग ना लगाओ, बड़ी बड़ बनता रू। आगल बाहुबलिया, आओ बाहुबलिया, आओ बेटा, आओ। आओ। हे का भइल बा, बताओ काहे नेखू? हई देखी ना कलुआ हमरा के रंग लगावे आई रहलो। नो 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 कहत ल कि भैया केने बड़ा ना रंग हाथ में रख ले रहलो। नो तब जबरदस्ती रंगवा लगा के भाग गइल ख। साला को पता नहीं क्या कि केकरा पत्नी पर रंग फेंकले बा। साला को अभी बताओ तानी। रे रंग तो भाई लोग होली के कॉमेडी कैसा लागल बा? अगर पसंद आइल बा तो लाइक कर दो वीडियो के आ चैनल के सब्सक्राइब कर लियो ऐसा भोजपुरी में कॉमेडी देखे खातिर। और हाँ भाई लोग बहुत ज्यादा पसंद आइल बा तो अपना दोस्तों को लगे शेयर कर दियो। थैंक यू सो मच भाई लोग।